भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल यादव एक वैसन रिकॉर्ड बना दिले बारन जौना रिकॉर्ड के शायद कोनो भी कलाकार यानी भोजपुरी इंडस्ट्री के शायद कोनो कलाकार पीछा ना कर सके लालू यानी रिकॉर्ड ना तोड़ सके लालू। जी हाँ, खेसारी लाल यादव के प्रत्येक सीजन में जलवा तरोड़ा देख ले ही बानी सभे कि खेसारी लाल यादव के हर जगह, चाहे वो दीपावली होके, चाहे दशहरा होके, चाहे वो छठ होके, चाहे वो होली के सीजन होके, चाहे वो चैत के सीजन होके, कहीं भी गीत रोड़ा सभी के सुने और देखे के सबसे ज्यादा खेसारी लाल यादव के ही गीत मिलेला। जी हाँ, तो रोड़ा सभी से एगो मुख्य बात और बता रहल बानी कि हाल के दिन में देख ली खेसारी लाल यादव के यानी छठ के एगो गीत रिलीज भइल बा जौन सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा, जौना एल्बम के नाम बा नारियल। जी हाँ, नारियल जौन अभी तक ले लगभग एक सप्ताह में खेसारी लाल यादव के गीत यूट्यूब पर ट्रेंडिंग में नंबर 1 पर चलता। आ साथे साथे एगो मुख्य बात और बता रहल बानी कि गीत 100 मिलियन क्रॉस कर चुकल बा। जी हाँ, और साथे साथे एगो और बात बता रहल बानी कि ई देख के नजर आ रहल बा कि खेसारी लाल यादव के रिकॉर्ड तुरल शायद केहू के बस के बात नहीं खे। जी हाँ, ई न्यूज खबर उड़ा सबके कैसन लागल कमेंट बॉक्स में पराए रखें। साथे साथे वीडियो के शेयर ढेर सारा करें और अभी तक अगर वीडियो के लाइक नहीं कैले तो लाइक भी कर दी और चैनल के सब्सक्राइब कर दी। धन्यवाद।